नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करने। गर्मी ऐ, बिच बिच बारिश भी होआ दी ऐ, उम्मस बड़ी ऐ। शामी दे टाइम पर खास करियै राती बड़ा मुश्कल होई जंदा अगर बिजली निं होए ते। इक ते गर्मी पौंदी, उम्मस, दूआ कीड़े मकोड़े, पता निं चलदा घर दे अंदर केह् होआ दा। ग्राएं पिंडें च भलेआं गै ज्यादा बुरी हालत, खास करियै उ'नें इलाकें च जि'नें इलाकें बिच बरखा बरने दे बाद पानी ते रुढ़दा, ओह्दे बाद थल्ले बी तपन निकलदी ऐ, उत्थै मुश्कल होई जंदा। ते जेह्ड़ा बिजली घर उत्थै बने दा ऐ, ओह् बिजली की निं दिंदा, एह् इक बड़ी बड्डी गल्ल ऐ। एह् गल्ल ऐ डोरी डगेर दी, गुलाबा बिजली स्टेशन ऐ, पावर स्टेशन गुलाबा। रातीं 11 बजे लाइट बंद करदे ते सवेरे 7 बजे। अव्वल ते फोन निं चुकदे, ते जे कोई फोन चुक्की बी लै कुसै दा, आखदे फाल्ट ऐ। ते फाल्ट सवेरे 7 बजे कु'न ठीक करन जा दा? तुसें ते रातीं हालत गै तुं'दी खराब होंदी ऐ बिजली स्टेशन च जिसलै सुत्ते दे होंदे ओ। कुंडियां बंद करियै सौंदे, कोई खड़कांदा बी र'वै ग्राएं च, तुस खोलदे गै निं, फोन तुसें ऑफ कीते दे होंदे न। एह् केह् सिस्टम चला दा ऐ? एह् खबर साढ़े कोल आई दी ऐ, डोरी डगेर गुलाबा बिजली दी स्टेशन ऐ, पावर स्टेशन। इत्थै कम से कम बी इक दर्जन ग्रां न जेह्ड़े, जिंदे नांऽ न चेरल, मजूर, सांडला, कान्ना, नत्थल, स्योनी, बल्ली ते डेरी डगोर। एह्दे तैह्त एह् ग्रां न जित्थै रातीं 11 बजे कोला लेइयै सवेरे 7 बजे धोड़ी लाइट जेह्ड़ी ऐ ओह् बंद रौंह्दी। और लोक परेशान न। ओह् आखदे न कि बिजली स्टेशन आह्लें गी फोन करो, चुकदा कोई निं। इन्नी ज्यादा परेशानी ऐ कि लोकें दा बगैर बिजली जीना मुश्कल होई गेदा। ओह् आखदे न कि जिसलै बी कोई कदें कुतै कुसै दा फोन चुकोई जा ते आखदे फाल्ट हा, हून ठीक कीता। आखा रोज दी इ'यै पोजीशन ऐ, 11-12 बजे लाइट बंद होंदी, सवेरे 7 बजे आनी। ओह् आखदे न कि मंत्री सतीश शर्मा होर इक बारी बिजली स्टेशन दे बड़े अधिकारियें कन्नै गल्ल ते करन, पता ते लग्गै कि आखिर वजह केह् ऐ, इन्नी ज्यादा परेशानी लोकें गी आवा दी की ऐ। ते एह् मंत्री जी थोह्ड़ा जेहा ध्यान रक्खो, एह् बड़ी ज्यादा इंपार्टेंट, लोकें बेचारें मुद्दा भेजे दा ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद च इक होर मुद्दा आए दा, एह् वीडियो ऐ जलोरा टू कान्ना रोड। एह्दी हालत बी जेह्ड़ी ऐ बड़ी ज्यादा खराब ऐ। पंचायत दन्ना जलाड़ा, वार्ड नंबर 3। एह् वीडियो जि'नें बनाइयै भेजे दा ऐ, दिक्खो, एह् रोड ऐ जां एह् खड्ड ऐ? एह् पार करियै लोकें घर जाना। इन्नी बुरी हालत ऐ कि पुच्छने आह्ला कोई निं। ओह् भाई, कम से कम रोड कच्चा गै बनाई ओड़ो, नेईं ब्लैक टापिंग करनी ते। मतलब, परेशानी लोकें गी बड़ी ज्यादा उत्थै। ओह्दे बाद च इक होर वीडियो आए दा, एह् बी खौड़ दा ऐ। एह् ऐ घार टू सिद्धरा रोड। ओह् आखा दे स्कूल बी हून खु'ल्लने आह्ले न। 2009-2010 दे बिच एह् रोड बनेआ हा, अजें धोड़ी ब्लैक टापिंग निं होई नुहाड़े पर कदें बी। ते रोड दी हालत इसलै खस्ता होई गेदी ऐ ते निकलना बड़ा मुश्कल ऐ। ते बच्चे हून स्कूलें जाना हो ते केह्ड़े हालें कन्नै जानगे? बरसांतियें च बड़ा ज्यादा मुश्कल होई जंदा चलियै जाने दा। ते एह् बी उ'नें मंत्री साहब अग्गें अपील कीती दी ऐ कि इस बक्खी बी थोह्ड़ा ध्यान देओ। ओह्दे बाद च इक सानूं मुद्दा आए दा जम्मू शैह्र दा, उ'नें भेजे दा कि बाह्वे आह्ली माता दे मंदर जाना, टाइलां जेह्ड़ियां लग्गी दियां न मैक्सिमम हून टुट्टी गेदियां न। केई बारी लोकें दे पैर पुट्ठे पट्ठे भज्जा दे न उत्थै। सफाई कर्मचारी बी स्हाबा दा कम्म निं करदे। और दूआ नंबर इ'नें इक मुद्दा चुक्के दा ऐ कि कोई बी सिर ढक्कियै मंदर निं जंदा। पिच्छे जी इ'नें आर्डर कड्ढेआ हा, लेकिन हून परतियै चेता भुल्ली गेदा शायद, क्योंकि बाह्र पुलिस आह्ले खड़ोते दे न, ओह् बी निं चैक करदे हैन कि कोई सिर ढक्कियै जा दा जां नेईं। और दूआ नंबर, अंदर जेह्ड़े पंडत न, उ'नें ते टोपियां पाई दियां न, लेकिन कुछ मंदर ऐसे न जि'नें, मतलब, पंडत ऐसे न जेह्ड़े सिर निं ढकदे। ओह्दे कन्नै बड़ी ज्यादा प्रॉब्लम उ'नें लोकें गी होंदी ऐ जेह्ड़े आखदे न कि कुतै होर तुस चली जाओ, बड्डे मंदरें जां गुरुद्वारें च सारे सिर ढक्कियै जंदे न, ते बाह्वे आह्ली माता दे मंदर बी लोकें सिर ढक्कियै जाना चाहिदा। आस्था दी गल्ल ऐ, और गल्ल बी स्हेई ऐ। अगर तुस मंदर जंदे ओ, सिर ढक्कियै जाओ, पवित्र दरबार होंदा, अच्छा लगदा। ते एह्दे पर मेरे ख्याल च मैनेजमेंट कमेटी गी बी एक्शन लैना चाहिदा और पुलिसकर्मी जेह्ड़े बाहर न, उ'नें बी दिक्खना कि बगैर सिर ढक्के दे कोई मंदर दे अंदर नेईं जा। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर मुद्दा आए दा, एह् ऐ अखनूर पन्नू चौक, वार्ड नंबर 13, म्हल्ला आश्रम सैदपुर। 3 साल पैह्लें एह् रोड बनेआ हा। एह् तुस वीडियो बी दिक्खी सकदे ओ, फोटो बी ऐ। 3 साल दा इक खोबा ऐ इत्थै। एह् कोई 10-12 घर न इत्थै, रिटायर्ड फौजी जां सर्विंग सोल्जर न बेचारे, जि'नें अग्गूं पिच्छूं बार्डर पर आनियै इत्थै कलोनी च उ'नें मकान बनाए। एह् डस्काल बख्ती कलोनी बी इ'यै पोजीशन ऐ ते इत्थै बी इ'यै हाल ऐ। रोड 3 सालें च निं कुसै ने बी इसी बराबर करियै ते लुक पाई। तुस वीडियो दिक्खा दे ओ, एह्दे बिच्चा पैदल निकलियै जाना ते जां दूई बक्खी प्लैंथ भरोचे ओह्दे परा, ते अगर बच्चें जाना होऐ जां कुसै बजुर्ग ने जाना ते कि'यां निकलना ऐ? अखनूर शैह्र दे अंदर ऐ, म्युनिसिपैलिटी दा एरिया ऐ। एमएलए मोहन लाल होर न, कम से कम इक विजिट मोहन लाल जी तुस करो, लिंक अस तुसेंगी भेजी ओड़गे। एह् उत्थै लोक जेह्ड़े रौंह्दे न, उं'दी इक बारी सुनी लैओ जाइयै, एह् रोड ते त्यार करी देओ। मती सारा प्रॉब्लम लोकें गी इत्थै एह् इस केह्ड़ी जगह दी ऐ कि मेन पुन्नू चौक कोला लेइयै ते गली तक्कर रोड दी बड़ी खस्ता हालत ऐ। एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे, एह् असें कीते न। ते जेह्ड़ा खबर दे कन्नै कैप्शन ऐ, ओह्दे च इक व्हाट्सएप नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै और कोशिश करचै जिन्ने कोला जिन्नी जल्दी तुं'दे हल होई सकन। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।